कंप्लीट शिमला बिल्कुल हमारे बिल्कुल روباسي يوم الجيرة كوزي راكوس كان صادري ما ادري تاسو دی خوشاغه دغه دی ودرو لا ته بوز دا کوم يوم ته بوز जैकेट 2 अदद खुद साख्ता बम 5 हैंड ग्रेनेड 2 क्लाशनकोफ 3 पिस्तौल और मुतादिद कारतूस बरामद। तफसीलात के मुताबिक CTD मर्दान रीजन इंटेलिजेंस एजेंसियों से खुफिया इत्तला मिली है कि 5 अफगान दहशतगर्द सफ़ीउल्लाह वल्द शहजाद गुल, मोहम्मद आलम, लाल मोहम्मद बिसरान रंगा खान